तो ई 7वां वचन पूरा भइल। अब 8वां वचन सुना। 8 वचन? पंडित जी 7 नु वचन होला। 7 वचन पहले होत रहे, अब 8वां वचन लागू हो गइल बा। आ उ 8वां वचन तोहरा ना, तोहर मेहरारू ला बा। अच्छा ठीक बा पंडित जी, 8वां वचन का बा बोली। तो सुना, 8वां वचन ई बा कि तोर माई के कसम बा, जितना यार के पटा के रखले बारू सब के बुलावा। लगाओ फोन लगाओ। हेलो करे जा, तनी आवा ता। हाँ करे जा, हम आ गए नी। हेलो बाबू, तनी आवा ता। हाँ बाबू, हम आ गई नी। हेलो जाने मन, तनी आवा ता। हाँ दिल के टुकड़ा, काहेला बुलैलू ह? लव हो गइल। पंडित जी एगो और बा। हेलो डार्लिंग, तनी आवा ता। डार्लिंग काहेला बोलैलू हो? तो 8वां वचन ई बा कि हई सब यार के कसम खा के कह कि अपन भतार के नाम अरबू। चलना रे खिलकरी कसम खो।